श्री अकाल, नमस्ते, आदाब, राम राम। की हाल चाल है? सारे ठीक ठाक होवोगे। आज हम जो रिएक्शन वीडियो लेके आए, वो मैं रिएक्शन कर चुका हूँ। उससे पहले मैंने इंट्रो शूट किया था, तो मैंने खाली किया था जिम्मी की, जो जिम्मी ईपी आई है आरपी सिंह जी की, उसके हम फर्स्ट सॉन्ग पे रिएक्शन करेंगे, मगर नहीं, मैंने पूरी ईपी पे रिएक्शन किया है। तो देखते हैं, मतलब मैंने देख लिया है, आप देखो चल के कैसा रिएक्शन आया है। वीडियो शुरू से लेके एंड तक जरूर देखो और आप कमेंट करके एंड में जाके जरूर बताना कि आपको ईपी का रिएक्शन कैसा लगा। वीडियो शुरू से लेके एंड तक जरूर देखना, चैनल नहीं सब्सक्राइब किया तो जरूर कर देना। मिलते हैं चलो रिएक्शन के साथ। म्यूजिक बड़ा जबरदस्त होता है आरपी सिंह जी का भी। पहली तो या काली रे कढ़ा ली तने जीपड़ी, खाकी जी ने जगह जगह ढूंढती फिरे, दूजी बिघन की जड़ धरी साइड आली सीट पर, जो बैरियां के दिलां के मां गूंजती फिरे। आंधा पूरा काबू बण्या बैरियां का बाबू, बैरी दाबण की नई नई विधि लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। क्या बात है। न्यूज चैनलां ते लेके एंटी महफिलां के तक, दूजे दिन रवे चर्चा का विषय तू बण्या। घणे कोशिश करे से तेरे जिसा बनने की, बस कोशिश होई ना गया किसे पे बण्या। बंद लीडरां की हो जा उड़े लीडरगिरी रे, जिन मसल्यां में एंट्री हाँ हो जावे तेरी। भगवान जिसा सारा तेरा मन गैल के, तू हाथ खोए पे जद रहे हो जा टेंशन फ्री। देख बैर का नतीजा बैरी कहण लागे जीजा, तने मेरे धोरे आके दीदी दीदी लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। लो पे लकीर तेरे लफज से आरपी, मखा चीज से कसूती रे तू समझ ते बाहर की। तेरी एंट्री ते हो जावे से हवा में फर्क, मैं भी गवाह बनी हूँ रे इस चमत्कार की। बाकी राम का भरोसा रे, तू काम का भरोसा, तेरे खून में दलेरी कोनी जाम का भरोसा रे। वो बैठे रहेंगे बैठे तो सलाम का भरोसा, तू भी झुकता नहीं बेरा मने दाम का भरोसा है। मैं खुद से बनाया कि मैं खानदानी मखा रे, तू रुतबा यो जो सा कैरी करे फिरे से। तेरे चाल जा खिलाफ ना मजाल किसे की, हाँ न्यू तो मन के मां बहम पाले नरे फिरे से। 24 घंटे गड्डे रखे तेरे पे नजर रे, ये खुद ते भी ज्यादा देवे ध्यान तेरे पे रे। ये शहर आले सारे इंसान तेरे पे रे, मखा जान ये लुटावे मेरी जान तेरे पे। गामड़ी आले तू सुनी एकला नहीं से, तेरे गैल महा नाम आरपी भी लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। आप आप कह के जिन्ने बोले सारा शहर, वो भी झुके तेरे आगे सुना जी जी लाए रखे। 12 मिनट की ईपी हम एक ही वीडियो में पूरी कर देते हैं, ठीक है। पहला सॉन्ग बहुत ज़बरदस्त था। अब हम आगे वाला सॉन्ग सुनते हैं, देखते हैं क्या बात करते हैं, कैसा सॉन्ग है, भाई ने क्या चीज़ लिखी। बाकी फर्स्ट सॉन्ग बहुत ज़्यादा ज़बरदस्त है। चलो, अब मतलब पूरी ईपी सुनते हैं यार इस वीडियो में। बहुत जबरदस्त है यार पहला सॉन्ग भाई का। हाँ, गुप अंधेरे में भी पॉजिटिविटी फैला दे, सूरजां ने चमका दे, सूरजां ने चमका दे, करे मोटिवेट जिंदा दिल ढंग ठेठ, माटी के जा हाथ लावे उन्ने सोना बना दे। शमशान में भी शुद्ध मारे 24 घंटे शुभ, तकदीरां लिखे खुद, ना डिपेंड जादुओं पे, we believe and achieve, जिनके भीतरले में शिव कामदेव का भी जोर चालता ना साधुओं पे। हक मारना नहीं सीख्या, सदा मेहनत का खाया, झूठ बोलना नहीं सीख्या, जे कोई बोल्या दुख आया, काला साया भी के करे काले आण तेरे डरे, महाकाल दिल मेरे दूर रवे मोह माया। हाँ, जो भी दिखा वो। देखो, मुझे ये लगता है कि सच में अपनी मेहनत का खाओ, किसी का हक मार के नहीं खाना चाहिए। जिंदगी में अपनी स्ट्रगल करो, अपने आप पे भरोसा रखो। लिख्या बदमाशी या संघर्ष, बाकी भोले की सही इच्छा मिले फर्ज या फिर अर्श। मेरा चालेगा सिखाया जाऊं सीख्या नए तर्स, कदे कर दे लिपाई रह्यो राम जावे बरस। पर फिक्र ना फाका से शिखर पे इलाका से रे यार का ना बाका होंदा बाल बावली। विवाद से रूटीन में सवाद यारा जीण में रे आरपी का पूछा जा तू हाल बावली। किते, पिघले कसूते किते रहे आ सख्त। मौत होगी थी दीवानी इसी, लाके छोड़ी लत किमे। बन के दिखाने आला बीज बोवे, बोल थारे खेत आले कुएं जिसी गहरी सै लिखत। होवे अच्छा बुरा साथ, खुशी गमी के हालात, धोवे हाथ ने। सही बात है। हाथ ना करिए क्राइम, टाइम जावेगा बदल, मीठा पावेगा तू फल। आज सै जो तेरा 6 वो कदे बन जाएगा 9। तेरी खुशी का माहौल, तेरे मुंह का मीठा बोल, जे वो भी नहीं तो भले घूम तीर्थ करोड़। जी के कान हो तो सुने, जी की आंख हो तो देखे, तने माणस ना नजर आवे चारों पासे। यो कर ले वो कर ले, तने मिलेंगी सलाहें, कैसे करनी चलाकी पड़े सीखनी कलाएं, तने रोकना। सही बात है, सही बात है। देखो, जिंदगी में सच में ऐसे लोग तुमको सलाहें देने वाले बहुत मिल जाएंगे, ये कर लो, वो कर लो, ऐसे नहीं, ऐसे कर लो। ये चीजें छोड़ के अपने पे फोकस करो कि तुम क्या करना चाहते हो। आएंगी बलाएं, कई गैर फिरेंगे रे तने अपना बनाए। जै ना समझे तो जिंदगी का मायना नी कोए, जै तू समझे तो जिंदगी आईना सै होए जावे। सुना ना। क्या बात है। कदे इसा मत कहना कुछ, किस्मत में था रोना फितरत रहना खुश। जाते टाइम भी थे खुश, आते टाइम भी हाँ खुश, गाते टाइम भी हवाए मुस्कान चेहरे पे। रह्यो खुशी का ये गीत, रह्या खुशी ये सजीत, जब बे दिखते ना हार के निशान चेहरे पे। नू तो मारे हैं लोग मेरी छाया में भी लाठी, मखा करना पलीत नरे चावे मेरी माटी। पूछो क्यां तै वा फेर भी रे करी कोन्या जाती, क्योंकि यार का हिमालय पे वो बैठा सही माती। बस, ये तो पहला, दूसरा सॉन्ग हो गया, अब तीसरा सुनते हैं। जबरदस्त है यार ये चीज। आज मेरे चैनल पे पहली बार ऐसा हो रहा है कि फुल ईपी पे रिएक्शन कर रहा हूँ एक ही वीडियो में। ओहो। अटके है सारा तै, खटके सितारा के, यो झटके दिखा रहा सै। देखते जाओ, छोरा लाग रहा खरीदण रे, बेचते जाओ। लिकड़ो भ्याणी कानी तै तो माथा टेकते जाओ। गाम संजरवास टिब्बे देख रेत के जाओ। जूते पहरे सै ये पूछ किस रेट के जाओ। अड़े ओ सै इलाज खाज मेट के जाओ। राज देख के जाओ रे मेरी हिम्मत का। छेड़ियो ना जिक्रा पर टीम अप का। यो तू लाया सै मोबाइल जितनी कीमत का, इतने पीसे पिछले हफ्ते गई दीमक खा। बड़े जबरदस्त हैं यार ईपी में सॉन्ग। राउंड 2। सहेली तेरी मने मार्केट में कालती दिखी, मेरे सिवा सारे छोरयां ने वा टालती दिखी। जड़े जाऊं वा भी पाछे पाछे चालती दिखी रे, फिर थोड़ी देर पाछे गाड़ी हालती दिखी। सबने कराती दिखी सै मेरी बातां के थ्रू रे, वो विधाता देख्या मन्ने मेरी माता के थ्रू। कदे बनांदा हुआ ना रिश्ते नाता के थ्रू, मैं आपे करया जो भी करया इन्ने हाथां के थ्रू। न्यू तो भिड़न की मेरी कोई कामना सै कोन्या, पर चालगी जब बीफ मैं भी बामणां के कोन्या। बोले पीर पे करया। क्या बात है। सामना सै कोन्या, कोई जाम्या भी नहीं मेरे जिसा जामणा सै कोन्या। मर्द लिख्या दिख्या करया जब चैक्सी ना, बैरी जांदे दिखे करके ने टैक्सी घर। पंजाबी सिंगरां तै ज्यादा दिखूं सैक्सी ना, पंजाबी राइटरां तै ज्यादा लिखूं सैक्सी पर। यहाँ पे पंजाबी रैपरों की और सिंगरों की, मतलब, ये क्या चीज़ है, ये मुझे कमेंट बॉक्स में ज़रूर बता देना। What's your problem? You my fucking problem. People sweat on the street, you don't even give a fuck. तहलका तह। I think you're exaggerating. That's bullshit, man. तहलका song. We want from cops, we want from bondmen, we want from security guards, we want from old man Quills in this fucking bullshit store when he comes with that bullshit. sick gun. Oh, don't fucking run. सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। घोल कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। घोल कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। अरे मैं नाल सै जो बंदे वे मचा रे तहलका, छोरा एक भी नी छोड़्या बिना कुट्टे शहर का। मन्नै छातियां पे छाप दिया जुत्ता पैर का, कांड होए पाछे पावर निशान टैर का। सागे आले सारे हत्थ खोले रोयल के डट, मामे कवे जरा डट, छोरे दाबे पंजा फट। चली छातड़ी पे आके देवे छोरे ने झलक, होवे कोई भी रोला बापू मेरे पे करे शक। जिन्ने माड़ा कवे सारे उसे काम की सलत, जिन्ने बंदे बैठे गाड़ी मेरे दूगने सलट। तेरी बोन भी ना पावे, ऊंचा बोलिए तू मत, छोरे लावे ये सरत, छोरी जावेगी पलट। तेरे 2-2 इंची बाहर छोरे अंदर रवे, तेरा बॉस भी रे भाई म्हारे अंडर रवे। छोरी करे अरदास, छोरा आ जावे पास, कई कवे गिरकाना, कई कवे बदमाश। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। घोल कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। मेरा स्टाइल कोनी फ्री, लागे पीसे मेरे भाई, लाइन कागजां पे चढ़ी, नासा में कोनी चढ़ाई। अरे यार, कूलर चल गया। बैठा कर गया चढ़ाई, मन्नै टॉप का कवे जो बैठे टॉप पे है भाई। तन्नै बेरा मेरा 54 कोड बाजे सीरियस, रैप राखे करूं मूड स्विंग्स देऊं बीरियस। क्या बात है यार। गैंगस्टरां कानी क्रू बंदे चाहिए बी रियल, डोले की रीलोड राखूं जिगरा नो स्टीरियोड्स। रणां की खांसी भी नहीं जांदी। जबरदस्त यार, इतनी जबरदस्त। रणां की करे कॉपी दिखदी कोनी शीट मखा। रणा जी लाए लहर गाम तेरे सीत मखा। रणा की गेल खड़ा हाथी खा गया सीन मखा। काला माल खाया काले कोनी अंदर तै। फैर करण खातर छोरे राखे अंडर रै। हाथां में भोले जी का लंगर रै। सात सीटरां में बर राखे सिकंदर रै। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। घोल कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। घोल कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। भी ड्राइव करे बाकी ले रे मज्जक लुंगाड़े, आगी ट्रिप मांगण लागे सारे गज्जक लुंगाड़े। मतलब सबके लागी रट, मिठा खावांगे रे मिठा, खाए पाछे एक मिठा ठावांगे रे। जब्बे गाड़ी मोड़ी एक दुश्मन के शहर कानी, ओड़ा हाथ ऑटोमेटिक पहुंचा गैर कानी। रेस दाबी गाड़ी ठा दी सीधी चौथे में, इसके इंजन जितनी जान होगी जोटे में। सोते नए ल्याए ठाके न फिर बिस्तर से, आई चावे था यो यार जी ने डिस करके, डिस करया रीस होई कोना इस करके। सारे फ्लो बहुत गांड देखी घिस करके, विस करके ना या जहर बनी बीट तेरे शहर में रिपीट, या दोपहर घणी हीट करूं फैर तेरी स्ट्रीट, म्हारी लहर म्हारी जीत, लाना बैर let's meet. सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। सात सीटर में मारूं गेड़ा थारे शहर का, मैं साथ शूटर जो बैठे वो मचा रे तहलका। कॉफी के कप्पां में रहे सारे जहर खा रे, घणा होवे सै नतीजा माड़ा म्हारे बैर का। Hey, it's me. I just wanted to let you know that I miss you. जी, एह सीगी जी ईपी आरपी सिंह जी दी फुल ईपी जिम्मी। आपां जिस ते फुल ही ईपी ते रिएक्शन किया। आज पहली बार ऐसा हुआ मेरे चैनल पे कि मैंने पूरी ईपी पे रिएक्शन किया। बहुत बेस्ट ईपी लगी मुझे, सीरियसली। बहुत ज़बरदस्त सॉन्ग थे सारे, एक मोटिवेशनल सॉन्ग थे, उसमें कुछ ना कुछ वो बता रहे थे कि ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे, मतलब सारे ही सॉन्ग, ऑलमोस्ट सॉन्ग बहुत ज़बरदस्त थे यार। आप बताना आपको ये ईपी कैसी लगी। देखो, जिससे हमें प्यार होता है ना, जो हमें सिंगर पसंद होता है, तो हम उसके सॉन्ग सारे भी सुन लें तो हम बोर नहीं होते। मैं इस पूरी ईपी को सुनता हुआ बोर नहीं हुआ। मैंने अभी पहली फर्स्ट बार अभी ईपी आई थी तो मैंने पूरी पे रिएक्शन कर दिया। तो आप बताना आपको ईपी कैसी लगी, अच्छी लगी तो वीडियो को लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देना। रिएक्शन कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताना। और भी किसी सॉन्ग पे आप चाहते हो कि मैं रिएक्शन करूँ, उसका लिंक यहाँ पे मेरा इंस्टाग्राम आ रहा होगा, उस पे जाके मुझे लिंक सेंड कर देना जितनी जल्दी होगा, हम देंगे रिएक्शन। मिलते हैं जल्दी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सत श्री अकाल, बाय बाय।